Solo yo de más pio como gar. Pio घर में माधुपुर हम 6 साल असल तो आई साहब आया। ड्रिंग मलूक वाली जे इलाइक़े ॻोठ नूर मोहम्मद शर जे रहवासी फालिज जे मरीज़ आदम शर ते थाणो रऊती, थाणो आंदल सुंदराणी ऐं थाणो ॿेलो मीरपुर माथिलो पुलिस 3 APC चैन ऐं मुतअदद मोबाइलुनि ते अची मुश्तरका ऑपरेशन करे फालिज जे मरीज़ आदम शर जे घर जी चादर ऐं 4 दीवारी जो तक़दुस पायमाल करे दर्जने बकरियुनि सां गॾोगॾु घर जो मुकम्मल सामान ॿोहारे घर खे बाहि ॾेई छॾी। आदम ऐं ॿियनि इलाइक़े वासियुनि सख़्तु एहतिजाज कयो। एहतिजाज में शरीक आदम शर चयो त मां फालिज जी ख़तरनाक बीमारी जे करे 7 साल खां खट ते सुतल आहियां। ही बकरियूं मुंहिंजो गुज़र सफ़र हो, जंहिं मां दवा सां गॾोगॾु घर जो गुज़र बि थींदो हो। मुंहिंजे घर में पयल 3 क़ुरान करीम बि बाहि में शहीद थी विया आहिनि। जी बिल्कुलु, आउं हिन वक़्तु मौजूदु आहियां ड्रिंग मलूक वाली जे इलाइक़े ॻोठ नूर मोहम्मद शर में, जिते अॼु ताज़ो ई पुलिस चढ़ाई करे घरनि खे बाहि ॾेई साड़े छॾियो आहे। उन बाबति इलाइक़े वासी ऐं घर जा मालिक ॻोठण मौजूदु आहिनि, उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। छा मसइलो? मसइलो साईं इहो आहे, असां सुबुह जो वियासीं गाह ते कमान ते ज़मीन ते मोटी आयासीं। 3 चैनियूं आयूं हिते आदम शर जे घर ते। घर बि साड़े आ, माल भी खणी आ, शीशा भी खणी आ, क़ुरान पाक शहीद करे आ, कख न छॾियऊं। आदम जे पासे खे बि बाहि लॻी आहे। ॿुढड़ो मुड़सो बीमार हो, उनखे सटियूं करे हलिया विया जुलिया। वॾो ज़ुल्म आहे। क़ुरान पाक हे हिन शहीद करे आहिनि। न छॾियऊं सामान सॼो साड़े आ। माल खणी आ, बकरियूं खणी आ, 30-40 बकरी खणी आहिनि, शोलर खणी आहिनि, पखा खणी आहिनि, डिलीवरियूं खणी आ, कख न छॾियऊं। 4 चैनियूं भरियूं, 3 हलिया विया जुलिया। मोबाइलां बि हुयूं। हाणे कंहिंखां तव्हां अपील कंदो? असां त SP साहब खे अपील कंदासीं, असांजी करे न दाह न फ़रियाद न का ॾसण न कुझु न का शइ न छॾियऊं। छा मसइलो? सुबुह जो असां ज़मीन ते निकिरी वियासीं, पोयां पुलिस आई। 3 APC चाइन हुयूं, उन खां बाद ॿियूं मोबाइलां बि हुयूं। असांजे घर ते जेको आहे रेट कंहिं सामान बि खणी विया, सोलर पैनल खणी विया, उनमें पखा बि आहिनि, 35 खनि बकरियूं बि विझी विया गाॾी में, ऐं सामान बि खणी विया। असां SP साहब, DIG IG साहब खां जेको गुज़ारिश आहे तीअं जेको आहे वापसि करायो वञे, असांजो अदालो कयो वञे। छा मसइलो आहे? मसइलो इहो आहे, मां पियो कमु घर पियो घर में माधुपुर हम 6 साल असल तो आई साहब आया। 3 चैनियूं मोबाइलां न छॾियऊं। घर में टपड़ सोलर खणी आ, 35 बकरियूं खणी आ। मां त पियो कमु जुलण में कोन हुउमि। ठोके ॾिनो बाहि, मूंखे बि छोकिरियूं कढियूं की है। अच्छा, बकरियुनि खां अलावा ॿियो जेको सामान घर में पियल हो उहो सॼो ई खणी आहिनि, कुझु न छॾियऊं। गिनतियूं विहाणा खणी करे सभु चैनियुनि में विझी क़ुरान शरीफ़ शहीद करे आ, बाहि ॾेई आ। मूंखे बि छोकिरियूं कढियूं, न त मां ई सड़ंदो हुउमि। रऊती, आंदल, ॿेलो मीरपुर, इहे थाणा। अंसारी साहब भी हुयो, सफ़ीउल्ला। हाणे तव्हां कंहिंखां मुतालबो कंदव? SP साहब सां, DIG सां, IG सां, शीशन कोरट घोटकी खां, हाई कोर्ट खां अपील कंदो पिया त माधुर सां मथां इहा ज़ुल्म करे आहिनि। न दाही न फ़रियादी न को। मां पियो आहियां जो 6-7 साल आहे बीमार पियो आहियां। मां मरीज़ आहियां इन जो फालिज जो। छा मसइलो? मसइलो साईं इहो आहे, अॼु सुबुह जो असां पंहिंजे कमान जी कटाई ते वञी रहियासीं। असां 24 कलाक ईंदा वेंदा आहियूं, ऐं अॼु नाजाइज़ी करे पुलिस असांजे घरनि ते चढ़ाई करी आहे। सोलर प्लेटूं खणी वई आहे, 3 खां वधीक बकरियूं खणी वई आहे, अनाज साड़े वई आहे, क़ुरान पाक शहीद करे वई आहे। असां सां इंसाफ़ कयो वञे। असां ड्रिंग मलूक जे बंदि जे वेझो वेठा आहियूं। छा असां सां नाजाइज़ी आहे? SP साहब इन मामले जो नोटिस वठे। रेंजासी चौकी जे भरिसां ई वेठा आहियूं। छा जेको 24 कलाक असांजो अचण वञण आहे। असां एहतिजाज में शरीक माण्हुनि DIG सखर, IG सिंध, सिंध हाई कोर्ट ऐं सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान खे अपील कई
त पुलिस ऑफिसरनि ते FIR दाख़िल कराए असांजो धाड़ेलनि जे नमूने लुटियल सामान वापसि कराए असां सां इंसाफ़ कयो वञे। पीर राहिब, स्टाफ रिपोर्टर, क़ौमी हक़ीक़त, घोटकी।